रहे कदुआ भात राजा जी। हाँ गे निशवा के माई, बोल, काहे खातिर फोन मा कैनी के? की बात होलो? छुट्टी लेके अब घर। पागल है की? अभी छुट्टी लेके हम काहे घर आए? अभी काम धंधा बढ़िया चल रहा, अभी नहीं वो, समझनी? माना बात ये राजा जी। हाँ, तोर बात मानिए। तोर बात ये काहे मानबे गे? तो कौची कर रहा? तोर बात ये मानबे काहे? अभी दिमाग लड़ा नहीं, तो कौची करमी? छठ करबै। अच्छा, छठ हो आए। अच्छा, छठ कहिया? छठिया जे छठ करल चाह रही है तो आए? कल है कदुआ भात ये राजा जी। अच्छा, कल कदुआ भात है तो फोनमा हमरा आज करने जो कार फोन चूजा रख फोनमा, हमने बात करबो तोरा से। हेलो, आवाजिया जा रहलो ना जी? हाँ, उतना जोर से बोले का जरूरत न है, आवाज बाहर ले। बोल, की बोले चाह रहा नहीं तो? 2 महीना से एको किरी पैसा ना भेजलो हो आ कहो की कहीं परबो एने नजदीक आ गेले है। आगे परबा नजदीक जब आ गए तो 1 महीना पहले तोरा 10,000 रुपया भेजलिए तो पैसा उतना की कहीं गया? कुल पैसा खर्चा तो कर देने की कहीं पैसा। हाँ, आ बाला बुतरुन के कपड़ा कोची से लेबै ले? अच्छा, बाला बात रुआ कपड़ा बाबू है, पैसा से तो खरीद के देनी नहीं। अच्छा, अभी तक तोरा हाथ में एको रुपया कुछ कुछ पैसा तोरा और हाथ में नहीं हो अभी? हाथ में नहीं एको है रुपया ये पिया। अच्छा, जब तोरा हाथ में एको रुपया नहीं तो हम की करिए? हमारे पास पैसा उसा नहीं तो हम कैसे भेजियो? कैसे कुछ करके कोनो से मांग के कर ले छठिया। से छठ करबै, सुझे ना रुपया ये पिया। आगे जब सुझो न अबे तो हम की करिए? हमरा छोड़िए नहीं मिललो कि हम तोरा आके कुछ करियो उपाय, समझनी कि नहीं? हाँ, अब पूरा गांव घर में सबके परिवार आ गेले है। आगे सबके परिवार आ गए तो सबके छुट्टी मिल गए और हमरा छुट्टियां नहीं मिले तो हम कैसे अबे आए? तोरे की जाने कैसा अनोखा के नौकरी हको जे परबो में छुट्टियां नहीं मिल हको। अच्छा, ठीक हो रानी, हम तोरा से मजाक कर रहिए। कल कलुआ के दिन हमर टिकट हो, कल हम आ जेबो, समझनी? 8 बजे भोरे।